अरे मोहना, झाटू शुक्ला का आदेश बा कि काल 5 लाख रुपए इंतजाम कर दिए। ना तो का कहले है 5 लाख रुपया मोहन सेठ से रंगदारी लेवे के कह दिए झाटू शुक्ला से कि मोहन सेठ के 5 लाख तो दूर 5 गो झाड़ल झाटू ना मिली। सरदार ई सरवा ढेर बोलत रहे। ले चलो सामने करा का अपन आटा पे।